आबादगार साथी हो दोस्तो हिन वक़्तु जेका सिंध में पोज़ीशन आहे ज़मीनुनि जी हिन जे करे बारिश जे करे उहा इंतिहा ई क्रिटिकल पोज़ीशन आहे हिन कणिक में तक़रीबनि को ॾह ॿारहं ॾेमी पाणी आयो आहे त उन में बि आऊं हलां पियो त हीअ पीरियड कीअं ठही विया ज़ोर इहो ठही वञे पियो ऐं कणिकुनि जी पोज़ीशन जे करे तव्हांखे कैमरा जे मथां ॾिसो हीअ सभु जलंदियूं वञनि सड़ंदियूं जेको बि लाॻाणो हालत इन जी माना इहा आहे त हिकिड़ो त ज़मीन ही गैस करे वियूं आहिनि माना अञा हलूं पिया हीअं पेर खुबा ठहनि पिया ऐं ॿियो त हीअ सॼियूं कणिकूं जायलूं जेके आहिनि लाॻाणे ॾियण खां पोइ हीउ ॾिसो सड़ी वञनि पियूं इन जी पहाड़ूं जेके रुट्स आहिनि उहे प्राइमरी रुट्स टर्शरी रुट्स जेके बि आहिनि सभई ख़तम थी चुकियूं आहिनि हीअ सभु कणिकूं पीलण माइल थियनि पियूं ऐं सभु माण्हू इहो माना वीचारा परेशान आहिनि आबादगार त खे छा कजे त इन्हनि जो हल त क़ुदरती तौर ते इहा त जॾहिं ख़ुश्की अचे यानी उत्तर जी हवाऊं जाम लॻनि जेके अॼु खां शुरू थियूं आहिनि ऐं बाक़ी ॾखणु जीअं लॻो पए त ज़मीन में वरियो जेको आहे सो सैलाब मथे चढ़ंदो आयो उन करे कणिक ॾाढी डिस्टब थी आहे ऑल ओवर सिंध में त असां अहिड़ीनि कणिकुनि खे हीअ ॾिस मुंहिंजी संधी कणिक जेका आहे उहा बि कुझु टुकड़ा माना ईअं आया आहिनि जेके ज़मीनूं सफ़ा हेठि हुयूं उते पाणी वधीक बीठो रहियो त उहे त ठही वियूं जेके विच ते बनियूं हुयूं

त हाणे हेड़नि खे असां जेको यूरिया ऐं सल्फर मिक्स करे यूरिया सल्फर जो कॉम्बिनेशन आहे उहो ॾियूं पिया त मन कुझु हुन मां फ़र्क़ु पए ईअं बि को सल्फर हणंदासीं मिंट कंदो इहो सैलाब ख़तमु थींदो ईअं बि को पर थी सघे थो त हीअ ज़मीन में खाराण पता आहे उहा लीच डाउन थिए सलफर जो बि इस्तेमालु तॾहिं बदरंदो जॾहिं पाणीअ में ड्रिप कंदासीं छटे खां मज़ो कोन्ह थींदो में यूरिया सां मिक्स तो उन्हें आए तो कुछ न कुछ बंद थे बाकी ही बर्निंग की पोजिशन वह तमाम जो घी पा जैसे बने बीठा मौजूद तो पास जो, जो कणक कुछ को फर्क है ये फुट मथे फुट हैठाई वाली खराब की चुकी है हि कुछ को बिल्कुल सही बीठी है तो अड़े तरीके से दोस्त की आज गुजारिश है

त कुझु ज़मीन में ख़ुशकी थिए भाॼी ॾखणु लॻो त गेम मथे चढ़ींदी त अञा वेतर ख़राबु थींदी ज़मीनूं इहा मालूमात तव्हां सां शेयर कईसि तव्हांजे दोस्त जी वॾी महिरबानी